भाई, ये किल्ले बेच के भाई। जो पूंजी आवे, वा तू मेरे गेल कंपनी में ला दे। अर दोनों भाई 50-50 में कंपनी जचा लेंगे अर सिरसा में काम शुरू कर ल्यां। तो कह रहा मनोज, अरे तू न्यू कहा करे, जमीन अर बेटी जिसने बेच दी, उसकी इज्जत के रह जा सै? रे संजय तै इसा पाणी पै दिया, छींक भी ना आवे। सौतेला? हाँ। मतलब? मतलब के, यो हरामजादा संजय मेरा सागी भाई कोन्या था। देख रहा, फोड़े तो खत्म हो गए। कोई ना। देखो वो, हमारा जरा जाऊंगा, ले लेगा। तो दोनों 5-6,000 को दे दे। अरे सुना इसके। हाँ। एक गिलास पाणी ले आइए, ले, खेत में जा था मैं एक बार। आऊँ सूं। ले। बड़ी समस्या हुई। ले। ले। के बड़बड़ कर रहा है, क्या समस्या होगी? तीनों किल्ले खत्म हो गए, समझ ले। डूबा मरा है सारी हाण, कोई सी टेम का बोण का कोन्या। इब धान का टेम आ गया, इब भी उनमें गोड्डे तक पाणी खड़्या सै। तो देखा परे नै जाऊंगा, उसते जोगेंद्र कहवै था। अच्छा। मैं भाई का पाणी पुणी तोड़ ताड़ के धान बो ले, एक साग के पैसे तो आवेंगे। या तो सही, उनमें पाणी डटा रहा है ना। बड़ा काम हो गया, क्यूकर गुजारा हो। हो जागा, टेंशन ना ले घणी। ठीक सै, मैं जा सूं एक बार, और जोगेंद्र से बात करूंगा, देखा। ठीक सै, जा आ। ओके। भाई संजय, राम राम। राम राम। कित जा आया? अरे भाई, कित जा आया मनोज? जोगेंद्र धोरै गया था। अच्छा। मगर यार, वो किल्ले जब वो धान बो ले तो जब उनमें गोड्डे तक पाणी खड़्या सै। ठीक है। वो भी न्यू कह सै, भाई, वो इतना तो खर्चा लाग जाएगा, पाणी तोड़ूंगा जब। बोला, मैं इतना माल दूं कोन्या। भाई संजय, कौन मौत नै मौसी कह था? सब नै बेरा है, तेरे किल्ल्यां में किमे होण जावे। कोन्या होता भाई। क्यों खर्चा और लावैगा कोई? अरे भाई, इस बात का समाधान मेरे धोरै सै। के? वो चाल घरां नै बताऊंगा तन्नै मैं। ठीक सै, कड़ै हो के आओ एक बार? मैं एक बार जाके आऊँ भाई साहब आड़े। चल ठीक सै, मैं सांझ का आऊंगा। ठीक है, ठीक है। ठीक है भाई संजय। बेरा नी कित रह गया, मैं वार ला दी ना तो। बेरा नी काम बण्या है के ना बण्या है। मैं चिंता में। आ गया के? मैं तो चिंता हो रही थी, मैं बेरा नी नरिया वार ला दी, कित रह गया इसा। मैं पाणी ले आऊं? ना, बस पाणी तो कोनी पियो। के रहा फिर, बणी किमे बात? अरे के बात बणे थी, कुछ कोन्या बणी। जोगेंद्र गया नाट। अच्छा। न्यू कह सै गोड्डे तक पाणी सै उसमें, 3 किल्ला पाणी तोड़ूंगा, मेरा उतना खर्चा तो उनमें लाग जाएगा। या बात मैं माल क्यां का दूं? भाई, मैं तो इतनी कर सकूं हूँ, अब तेरे आगे खातर खेत रह जाएंगे, पाणी तोड़ूंगा वो खर्चे में भाई बो जरूर लूंगा। मैं भाई रहने दे, फिर मेरे में पाणी रहने दे, के करां तू? कोन्या, तू घणी चिंता ना करे, सारा काम ठीक हो जाएगा। अरे कड़ै ठीक हो जाएगा? अरे दिन छिपण नै हो रहा है, किमे साग सब्जी भी करना कोन्या ना। अरे अपनी चटनी बना ले, के पनीर मां तै ल्याएंगे, म्हारा कड़ै ब्योंत सै। हाँ, एक बात बताऊं? हाँ, बोल। मनोज मिल लिया था, मैं आण लग रहा था जब। फिर के बात हुई? तो मनोज न्यू कह था, अक भाई उन किल्ल्यां तो कोई ना ले। अर किल्ल्यां समाधान तो मेरे धोरै है। के? अर के का तो मन्नै भी ना बेरा, फेर वो न्यू बोल्या, मैं घर आऊंगा जब बताऊंगा। अच्छा, बताई कोनी। पता ही कोन्या ना। अर मेरे तो न्यू ही हो रही सै। ऊपर तो दिवाली आवै, साची बूझै तो 100 रुपये कोन्या गोज में। कोई बात ना, जब स्याणा, हमने के दुनिया ती दिखाणा है, अपणे घर की बात सै। करेगी माता रानी म्हारे पे भी मेहर। देखो भाई, के करेगी के ना। चल, तू चटनी बणा ले, रोटियां की तैयारी कर, मैं हाथ मुंह धो ल्यूं हूँ। ठीक सै ना? ठीक सै। और के? फिर। भाई संजय, संजय। कौन है? भाभी, राम राम। राम राम मनोज। हाँ। और ठीक सो? भाभी, ठीक सूं। कड़ै गया भाई? हाँ, तेरे भाई तो रोटी खावै थे। अच्छा, अच्छा, अच्छा। थारी भी घाल ल्याऊं? ना, बस भाभी, मैं तो घर तै खा पी के आया सूं। भाई नै कह दिए एक बार मनोज आ रहा है। ठीक सै। ठीक सै भाभी। ओहो, ले भाई। ओ भाई। हाँ। खा ली रोटी पाणी? खा ली भाई। अच्छा, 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 अच्छा। भाई संजय, उरा बैठ। हाँ। अच्छा। पाणी पी ले भाई। हाँ, ले, बैठ जा। भाई संजय। हाँ भाई। देख, बात न्यू सै, तू सै मेरा बड़ा भाई। हाँ, हाँ। अर तेरी या गरीबी मेरे पै देखी नहीं जांदी। भाई, के करां मनोज? ए भाई, किमे जुआ खेलते हो, नशाबाजी करते हो, जब तो आ जा गरीबी, तो भाई बात दूसरी। इब आगे पाछे यो ए खुड्डा का काम था, वे खत्म हो गए। किसान तो आड़ै ही तो मरै है। भाई, मैं तेरी बात सारी समझूं सूं। हाँ। अरे भाभी, देखो, कह्या करैं, धणी बीर दोनों गाड्डी के पहिए होया करैं, अर इन्ने के सारे गृहस्थी चाल्या करैं। तो जो मैं बात बताऊं हूँ, उसमें तू तेरी बराई दिए। भाई, बात न्यू सै, मेरी चाल रही है कंपनी तै डील। अच्छा। अर बढ़िया प्रॉफिट का काम सै। हाँ, हाँ। तो मेरी मान, तू न्यू कर, ये तीन किल्ले सैं जो तेरे रोड के सहारे लगते हैं, तू इन्हें बेच दे। ये रोड के ऊपर सैं, ठीक रेट में बिक जाएंगे। होंदा तो न्यू भी कोनी भाभी किमे। या बात तो ठीक कह दी मनोज तू। अरे भाई, ये किल्ले बेच के भाई। जो पूंजी आवै, वा तू मेरे गेल कंपनी में ला दे। अर दोनों भाई 50-50 में कंपनी चला लेंगे अर सिरसा में काम शुरू कर ल्यां। देख मनोज, या पुश्तैनी जमीन है भाई, खानदानी जमीन मैं नहीं बेच सकता। अरे तू कित आदम के जमाने की बात करे संजय, के पुश्तैनी? जो गधा कमावे नहीं, उसने सिर पर धर के नाचण का के फायदा? या तेरी जमीन न्यू ही खराब होण लाग रही है, गाम में कोई 2 रुपये देणिया नहीं, दरिद्रता में तेरा सारा जिंदगी जाण लाग रही है। बालक सैं वे आपके मामा के पढ़ण लाग रहे सैं। अरे के फायदा इसी जमीन का? अरे बूढ़े बडेरे थे, वो मर लिए, इब के उनकी जमीन अर के जायदाद? भाई, जिंदगी बहुत लंबी सै, our new कटेगी नहीं। कंपनी में सिरसा जाकर काम कर लेंगे, अच्छे 2 रुपये की आमदनी हो जाएगी अर तेरा भी काम चल जाएगा। बता भाभी, किमे गलत बात तो नहीं है? ना मनोज, ठीक कहवै तू। अर के सोचा है? कर ले जो कहवै है मनोज यो। उसमें घास तक का सीर कोन्या ना। न्यूए नहीं खाली पड़े रहवै है वो। देख लियो भाई, मेरा तो मन किमे ना मानता भाई। अरे कुछ कोन्या, देख, मैं तेरा खास भाई, हैं? ना, न्यू तो भाई, भाई तो मेरा ही है। बस तो, क्या बात का बहस है? 50% का तेरा साझा, 50% का मेरा, कोई दिक्कत है कोन्या। घर की कंपनी, घर की बात। अरे भाई, बाकी थम सोच विचार कर लियो, मैं चालूं संजय भाई, बाकी संदेशा दे दिए जिसी बात हो। ठीक सै भाई। अभी तो कह रहा मनोज, अरे तू न्यू कहा करे, जमीन अर बेटी जिसने बेच दी उसकी इज्जत के रह जा सै? जमीन वाली बात मेरे थोड़ी सी अच्छी ना लगी। तो स्याणा, मन्ने न्यू बता, उसमें किम्मे बुत्ता ना, कुछ और ना, यो ठीक कहवै है, गलत ना कहता, रोजगार हो जाएगा आगे तक का। यो कहवै है ना, तो कर ले वो काम। के कर ल्यूं यार, मेरे तो। चलो, थारी मर्जी है भाई। के करां, के मैं तो हाँ, धोकण पूजण जोगे पीसे तो ले आऊंगा, तो मैं करूंगा मनजीत तै बात। कर लियो। हाँ, और के करां तो? अरे, के बात करा भाई, मैं तो आ ए गया। ओहो, आजा, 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 आजा। सुना। बस ठीक है। के बारे बता भाई, के बतावै था? अरे बताऊं के था? वे दोनों बालक भी मेरे ख्याल में आ जाएं, ओके मामा कहते हैं। अच्छा। ए यार, एक भी पैसा नहीं घर में, किसा हो सै। तो मैं न्यू जिक्र कर रहा था, मैं कहा, मैं मनजीत धोरै ले आऊंगा। अरे फिर इसी माड़ी बात क्यां तै करी भाई? तू एक बार भाई नै टोक दिया कर। अरे देख, भाई, के देख, करां? पाँच चार एक तो गोज में है। अरे इतण्या के करूंगा? अरे ले तू, त्योहार सै, अर बालक चीलक आवैंगे भाई, सामान भी आया करे। चलो भाई। वै तो तेरे तै ही कहेंगे बालक। भाई, कहें तो के। आओ मनजीत, एक बात और थी। हाँ, बता भाभी। वो मनोज आया था। हाँ। अर वो न्यू कह था थारे भाई नै कि भाई ये जो किल्ले सैं इन्नै दे दुवा के ना और एक कंपनी का वो कर लेवां। भाई संजय, देख मनोज कहवै तो ठीक सै, आजकल कंपनियां का जमाना आ गया। अर रही दूसरी बात किल्ल्यां आली, पाणी भरया है तेरे म्ह? अरे भरया खड़्या सै। अरे जिनके ना डूब रहे ना, वै भी जमींदारी में तो घिसड़ते हांडैं माणस। भाई ले, ये तो धर दी। कंपनी आवै है तो मौका पड़्या है, दे दे भाई। कंपनी के आवै सै? वो मनोज ले सै कोई कंपनी सै, बिकाऊ बतावै सै। अपणा मनोज? हाँ। तब वो कि मैं भाई बहुत पूंजी ले रहा होगा, तो वो न्यू कहता, इननै और बेच दे और साझे में ले लेंगे। अच्छा। अर भाई आधमाध मुनाफा रहा, तो भाई वो न्यू कह सै। ठीक है भाई, दूसरे का तो विश्वास भी ना करया जा, यो तो अपणा भाई ए सै। ना, यो तो भाई है, जब किमे अपणा ए सोच के कहता होगा ना वो भी। हाँ, उसनै भी किमे भलाई ए दिखती होगी। तो के नुकसान सै भाई? ठीक सै भाई मनजीत। वा बात सै, अपणा मारै छां म्ह गेरै, घर की बात सै। ना, बात ठीक सै। चल, ठीक सै, कर ले। चा पियाऊं? ना, चा नहीं पीऊं भाई, मैं तो आ ए गया, मान लिया, चल भाई धोरै जा। तो चाल तले मैं भी चलूंगा परे नै। अच्छा, आ जा। नमस्कार दोस्तों, अभी तक आपने इस कहानी में देखा कि संजय और मनोज दोनों भाई मिलकर के कंपनी लगा लेते हैं। संजय के जो किल्ले खराब हो चुके थे, वो तीनों किल्ले बेच देता है। वो अपने भाई का पूरा हक हड़प लेता है। आइए देखते हैं नेक्स्ट। किरण, किरण। हाँ जी। के कर रहा? कुछ ना, बस अंदर काम कर रही थी। आ गए आप? हाँ, हाँ, आ गया मैं। ये देख, आज कंपनी में तो प्रॉफिट आया है। अच्छा। हाँ। बहुत बढ़िया, ल्या अंदर रख आऊं मैं। नहीं, ये सारे नहीं धरने भीतर। तो? इनमें तो आधे भाई के हैं। छोड़ ना परे नै, बावला हो रहा सै। बावला हो रहा है? और के? न्यू कहा करैं, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। के बेरा तेरे भाई नै? भाई नै के बेरा? और के? किसे तै कुछ कोनी देणा। तेरा दिमाग ठीक सै? हाँ, मेरा ठीक सै। मन्नै दे रुपये। ना छोड़, कोनी। बावला है के? सारे दिन कंपनी में तो तू रहे है। तेरा भाई कदे झांकै कंपनी में जाकर? मेहनत तो तू करे। फिर के बात? उसनै के बेरा? भाई का 50% शेयर सै, और जो प्रॉफिट आ गया, हाँ। उसमें सामाजिक रूप तै मेरा हक बणा है, आधे रुपये मैं भाई नै दूं। कुछ कोनी हो रही सै हक। देख किरण, बावली नहीं होया करै। अर इनमें तै आधे रुपये भाई के सै, अर मैं ये रुपये खा नहीं सकता। अर या अमानत भाई की सै, या तो मैं उसनै दूंगा। सुनो जी, कौन भाई और किसका भाई और के समाज, कौन जाणै किसनै आजकल? न्यू बताओ, सारा दिन कंपनी में आप रहो हो, काम करो हो, करो ना, दोनों लोग लुगाई घरां ठाली रहे हैं और फिर आप आधे पैसे दोगे उन्नै। नहीं, या बात तो तू ठीक कह सै, पर देख किरण, मेरा मन नहीं मानता ना। देख किरण, मेरी जिस टाइम बात हुई भाई तै, उस टाइम म्हारी आपसरी में ये बात हुई थी अक भाई 50% के सीरी होवांगे, खर्चा भी आधा और मुनाफे भी आधा। ये मेरा मन नहीं मानता मैं ये रुपये दे दूं। सुन मेरी बात, बेरा के करिए, न्यू करिए, न्यू कह दिए उसने कि है ना, दिवालिया लिकड़ गया कंपनी का, और ये पैसे सारे अपने रह जाएंगे। यो तरीका अपना ले। देख किरण, मेरा मन तो नहीं मानता यो काम करण का। न्यू कही है मनोज, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। या बात तो तू ठीक कहे किरण। न्यू कहा करें, भाई ना भा का, रुपया हो दा का। अर उसमें करे के है, सारा दिन घर में होक्का पाड़ी जा है। उसको कोई लेण की चिंता ना कोई देण की, कोई लेबर की ना कोई माल की, कोई प्रोडक्शन की ना, कुछ नहीं, सारा बर्डन मैं लेऊं। या है तो बात मैं कहूँ सूं। और रुपया में वो भी नाला देना, आधा का सीरी हो जा। सारी तो मेहनत आप करो हो। या बात मेरे समझ आ गई। देख, आज भाई संजय ने मैं कह दूंगा, भाई कंपनी का दिवाला लिकड़ लिया। हाँ। को घणा प्रॉफिट तो सै नहीं। तू देख, मेरा दिमाग देख इब। अर तू न्यू कर, ये रुपये ले जा, अर भीतर संदूकची में धर दे। ठीक है जी, मैं रख दूँ। तन्ने ल्याणा हो तो जाके ले आइए। ठीक है, आज तो मैं शॉपिंग करके आऊंगी। खुल के कर। ठीक सै स्याणी, इतना मैं कमाऊं हूँ, इतना तू जी सा ले। ठीक है जी, आज तो मैं मेरी सहेलियां के ले जाकर शॉपिंग करके आऊंगी। जा। ले भाई, बात तो इसने सही पता की बता दी। न्यू करूं, भाई धोरै चाल्याऊं। ओ। अरे भाई तो रखे, भाई का आड़ा आ गया भाई। भाई संजय, राम राम। राम राम मनोज। हाँ भाई। के ढंग सै? भाई ढंग के नहीं तो तेरे कानी आऊं था। अच्छा, अच्छा। हाँ। चलो भाई, तू आवे था, मैं आ गया। हाँ, हाँ। ते चाय बनवा दूं? अरे चाय नहीं। हाँ। मन्ने भी एक लेन देन सा करना सै। ते आज हो गया होगा साहब, वो मुंशी ने वादा कर दूंगा, हो गया क्लियर के? भाई, के क्लियर हो गया संजय? के बताऊं तन्ने? के बात? भाई संजय, कंपनी का तो कति दिवाला लिकड़ गया। अरे या हालत होगी, लेबर की भी देने में तनख्वाह कोनी। अरे भाई, सारी पूंजी डूब गई। पिछले महीने में तो बढ़िया आ रहा था, ये महीने में इसी के होगी भाई? कुछ तन्ने जिक्र भी ना करे, इसकी के समस्या आ गई जी? भाई, समस्या या आ गई, कंपनी ने जो अपनी परमानेंट कंपनी थी, जो अपने को माल लिया करती, हाँ। उसने माल लेना कर दिया बंद। अर दूसरी कंपनी का जो माल तैयार करना है, उसमें चाहिए मोटा बजट। अर भाई, इतनी पूंजी वे सै नहीं, तो पिछली का बंद हो गया, आगली लेने नहीं लाग रही, तो कित देवां माल वो, अर कित तै आमदनी। अरे भाई संजय, बात इब न्यू सै। नई कंपनी जिस तै आगे बात हुई है माल देने की, उसमें खर्चा है 10-12 लाख का। जै तेरा ब्योंत तो सै, तो तू देख ले, ना तो भाई तेरा 50% का सीर साझा पाट गया। कोई ना, कोई। जो तन्ने रुपये लगाए थे, वो रुपये तो इसमें डूब गए, वो माल पड़्या तैयार होया। अब देख ले भाई, तेरे के समझ है? बस भाई, के समझ आती? ठीक कही है भाई किसने। ओछी पूंजी खसम ना खा। उस दिन तो नाटू था भाई मनोज। अरे कोन्या हा ब्योंत। पर भाई, तन्ने तेरी भाभी ने मेरे के पंजे लागण थी। भाई संजय, के करां? कर्मां का आगे, किस्मत का आगे, किसका जोर चल रहा है? तीनों किल्ले गए। के फर्क है? 10 लाख हो जावा। ना तो संजय भाई, मैं देख कितने कितने जुगाड़ करके उस कंपनी ने ठाऊंगा। तेरा ब्योंत तो बड़ा भाई सै, पहला हक तेरा। फिर तू चलाओगा मेरे हिस्से के भाई, मेरे पीसे आस्ते आस्ते दे दे। अरे हिस्सा तो डूब गया, वो माल पड़ा सो मार ले टक्कर जाएगी, मैं कित तै हिस्सा दूं? मैं तो भाई नया काम शुरू करूं सूं, नई कंपनी का, और उसमें 10-12 लाख रुपये चाहिए हैं, और मैं तो अपना दम पर करूंगा शुरू। जै इसमें तेरा जी करदा हो तो कदे आ जा। अच्छा, आ जा भाई, तेरा कोन्या ना ब्योंत भाई। न्यू कर संजय भाई, अपणे घर नै जा फेर। अच्छा। हाँ, मन्नै भी देख सोल सोल करणी है। क्यों, कैसा रहा? तेरा दिमाग का भी कोई जवाब कोन्या किरण। तन्नै तो इसा काम कर दिया जिसा मैं साजन भी नहीं कर पांदा। अर इस संजय तै इसा पाणी पै दिया, छींक भी ना आवै। अर मन्नै सौतेला कह्या करता, मेरी जमीन हड़प ग्या यो, मेरा हिस्सा का हक ले रहा था। सौतेला? हाँ। मतलब? मतलब के, यो हरामजादा संजय मेरा सागी भाई कोन्या था। अच्छा। किरण, मेरा बाप नै दो ब्याह कर राखे थे, दो। यो पहलड़ी का था अर मैं दूसरी का। अर आज इसका इसा काम कर दिया, धोबी का कुत्ता घर का न घाट का। ना खेत, ना खूड, ना जमीन, ना जायदाद। दर दर की ठोकर खावैगा अभी वो, दर दर की। सही कर दिया है तो। चल, रोटी बणा दे। बाबू के थे ओड़ै 3 किल्ले थे, वे भी धर दिए। न्यू ना करै जाणा, हिम्मत कर, किमे न किमे जरूर होगा रास्ता, ऐसी बात ना है। के रास्ता होगा, के रास्ता होगा, इब कुछ रास्ता नहीं। स्याणी, एक रास्ता सै। ये? हाँ, एक रास्ता दिखै है मन्नै। मैं भी सर पै मंडासी मारूं, मंडासी मार ले। तो कर लेंगे, मैं तेरे तै दूर ना हूँ, मिलकर करांगे, ठीक सै? अपणे आप नै एकला ना समझै।